संगवारी हो ना, इतना सारा लड्डू बना रहे हो, देखो कतनी कन बाचे। और ये जो लड्डू है ना, वो काय के बताऊँ? अरे, मैं चाइनीज पकौड़ा बनावत हूँ और मैं वेज बिरयानी बर वेज ला पकावत हूँ। इसी कुरकुरे छींच के ना, सब चावल छींच के नेवता देथे ना, मैं कुरकुरे छींच के नेवता देवत हूँ। आज हमर घर डिनर है, ठीक है। जय जोहार संगवारी हो, मैं रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा के सीजी ब्लॉग में। तो अभी मैं हवं कोसीवा फिल्म्स में। अउ आज के पॉडकास्ट हो चुके हे, जो कि अवैया फिल्म हवे का ते मोला मोहनी मार दिए रे। अब्बड़ लंबा रखे हो सर, एकर टाइटल ला मैं भुला जात हूँ। अउ हमन के इंटरव्यू हो चुके हावे। अउ एमन ह रील बनावत हावे। अउ आप मन ह ना ओ पिक्चर में एकर का रोल हेबे तेला ना आप मन जब पिक्चर देख लूहू ना त कमेंट करके बताहू। कैसे सर? जी, जी। सर के तो गाना ल देख डरे हे, जान डरे कि आपे मन हीरो अउ ये हीरोइन है की के। हव, हव, त जल्दी। अउ मोहिनी चाहिए त एकर से संपर्क करहू, ऐसे कहात हावे। तो हमर मन के पॉडकास्ट हो चुके हे संगवारी हो। अब ये दोनों झन मन का गोठिया गोठिया खिखी खिखी करत, का बोलत हे सुमन? बता न रे मोर भाई। ठीक है, ठीक है, बढ़िया पॉडकास्ट होइस हे। अच्छा लगिस ना आज के, हंसी मजाक से रहिस हे। हंसी मजाक, अउ फिल्म भी बहुत बढ़िया है। ऐसे तो टीजर ला देख के लगत हे भाई, जैसे बातचीत करे हे रिचा दीदी है, आप सब देखो, भरपूर मया दुलार दू। वैसे तो हमर छत्तीसगढ़ के सबो कलाकार ला प्रोत्साहन दे के अधिकार हम सब छत्तीसगढ़िया के है, तेकर सेती देखो, सुनो अउ छत्तीसगढ़ी फिल्म ला प्रमोट करो। जी। अउ ना मैं हा ना हमर भाई सुमन के खास बात बताने वाली हूँ कि हमर भाई बहुत से गाना लिखे हे, बहुत से गाना आप मन हा सुनत भी हावो। कुछ हाईलाइटेड गाना ला बताओ। बहुत सारा गीत है, और जैसे पीटीएफ, वो समय पीटीएफ रहिस, अभी तो पीसीएफ हो गए है। तो तै दीवानी मैं दीवाना, फिर कांति भाई की आवाज़ में ऐसे भाई आरती सजाऊं, फिर तोर मया के बोरे बासी, ऐसे अनगिनत गीत है भाई। लेकिन मैं प्रयास करता संगवारी हो, वो तो आप मन के मया दुलार है, तेकर वजह से चल देथे थोड़ा बहुत। तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो ना। अउ का बताओ सुमन, हमन हा ऐसे तो बहुत पुराना परिचय हेबे हमर मन के, लेकिन कोसीवा में भी देखो हमर मन के ना संग नहीं छूटत हे। ये दोनों भाई बहन के संग नहीं छूटे संगवारी, कॉलेज तक एक साथ पढ़े हन हमन। कॉलेज पढ़े हन एक के ऑफिस, अउ अभी भी दूसरा ऑफिस अगर हमन काम करत हन तो वो भी एक के ऑफिस आवे। तो बहुत अच्छा मतलब मया दुलार आप मन दू हमर चैनल ला भी, अउ भाई के बहुत सारा गाना आथे, अउ अच्छा अच्छा गाना लेके आथे। अउ मोला ना भाई के जो जस गीत वगैरह भी तैं हा बहुत सारा लिखथस, है ना? हाँ, अब लेखन ऐसे विधा है संगवारी हो कि आप एक विधा से बंध नहीं सको। तो आप ला कभी अवसर मिलथे तो आप भक्ति भी लिखथव, जसगीत भी लिखथव, रोमांटिक भी लिखथव, फिल्म भी लिखथव। लेखन बहुत विस्तारित विधा हरे, तो मोला लगथे कि एक लेखक ला सबो डहान ला सोचना चाहिए। हाँ, तो फिर एक चीज अउ दिखावत हूँ। ले नहीं ते झूलत रहिस का वो? वो झूलत रहिस हे, झूलत रहिस हे। अउ पिक्चर में कोन काय करत हो तो पिक्चर देखे के बाद ही पता चलही, है ना? हाँ। हाँ, संगवारी हो बताहू कैसना लगे। तो बहुत अच्छा फिल्म आने वाले। अउ संगवारी हो पिक्चर के निर्माता निर्देशक के भैया हरे, अउ गाना में जैसे कि आप मन हा देख भी डरे होहू आप मन हा। तो चलो, बुता तो हो गई यहाँ के, अब घर जाके बहुत सारा बुता करना है, तो आप मन हा साथ रहिहू तो बहुत सारा चीज़ देखे ला। चलो तो फिर चलथन, घर चले जाए। और ये मोर मेकअप रूम, तो संगवारी हो चलथन, अब ना टाइम घलो हो गया हवे। क्या लेके आई, देखो कौन सा लोगे? भैया को भी दे दिया। ये देखो, ये देखो, और कुछ नया है। अविरल लो। अउ इसी अभी कपड़ा घरी आवत हस ना वो। और क्या है? अरे मैं तुम लोग को दे नहीं रही, तुम लोग अपने आप लेते जा रहे हो। मतलब ना पूरा अच्छी। क्यों thank you? Monster. ए, इधर आ, इधर आ, हाँ। कहाँ जुजू है? संगवारी हो, मैं एला लेगे बर आए हूँ। अउ हाँ बेटा। जुजू। नन्नू, देखो। अगर आप मेरे को चॉकलेट दोगे तो मैं चॉकलेट ला छीन ले, इससे रोवाथे। ब्लैकमेल करता है किट्टू, ब्लैकमेल। दे आ मत ना, एकदम रोवाथस। इसी कुरकुरे छींच के ना, सब चावल छींच के नेवता देथे ना, मैं कुरकुरे छींच के नेवता देवत हूँ, आज हमर घर डिनर है। ठीक है, स्वीकार करो एला। ये दे कुरकुरे छींच के देवत हूँ। नवा स्टाइल में ना। दे ना, एकदम परेशान करत है। वो इवान लिया है। इसका किसका है? ये किसका है? इसको तो अभी चॉकलेट चाहिए। ये लो। अरे, मैं नहीं खाने का मन है मेरा चॉकलेट। दे देना रे, वो लइका ह अपन। अच्छा, इसे हमन चॉकलेट कैसे खिलाथन लइका ल, बता। छोटे से टुकड़ा तोड़ के ओला देथन, बाकी ला चुपचाप अंदर। जल्दी खा लेथन। तो संगवारी हो, छोटे लइका ल ज्यादा चॉकलेट नहीं खिलाना चाहिए कहिथे ना, तो हमन नहीं खिलावन। अउ ना छोटे से खाथे, ओकर बाद ना हमन पूरा झन जल्दी जल्दी ना मुंह भरथन, ताकि ओला दोबारा झन मांगे। अब तो डरे। ज्यादा खेले में इसने होथे ना। क्या हो गया बेटा? क्या हो गया? लग गया है। अरे, फाइनली अपन घर आ गए। अपना घर आके कैसा लग रहा है लाला? हाँ, ज्यादा ते अपन नानी घर रहिबे। बाप रे संगवारी हो, फाइनली घर आके बहुत सुकून मिलिस हे। अउ चलो, आज डिनर में इनवाइट करे हूँ, तो जल्दी से कपड़ा वपड़ा चेंज करके फिर का बनाता हूँ, आप मन ला भी दिखाहूँ। अगरबत्ती जला दें तो संगवारी हो, चेंज कर लें। और ना, आज काय बनाने वाले हूँ, वो आप मन ला मैं हा बताहूँ, लेकिन बने के बाद में, काबर कि जस्ट अभी तो आए हवं संगवारी हो, तो कुछ कुछ चीज़ बनावत हूँ, जैसे कि ये वेज बिरयानी वेजिटेरियन मन बर, थोड़ा सा पकौड़ा बनेगा चिकन का, और का बनाहा, सबे फ्रिज से निकालत हवं। और ये बिरयानी के मैरिनेट करे रहे हूँ, और ना चिकन के सब्जी पहले ही बन चुके संगवारी हो। और मैं ना वो बहुत सारा तैयारी ना जाए से पहले ही कर ले रहे हूँ। और वो किचन में इसने अस्त व्यस्त है, बस समय नहीं मिले। और ये ना बरिस्ता बनाए रहे, तो चलो फिर मैं काम में लग जाता हूँ। और ये मैं चाइनीज पकौड़ा बनावत हूँ और मैं वेज बिरयानी बर वेज ला पकावत हूँ। हाँ, निमंत्रण स्वीकार करके मम्मी भी आ गे। तो देखो, मिठाई लेके आए हावे, बेटी घर जात हूँ देखना हो कि सब झन खाही, खाना के बाद ठीक है, खाही के। ठीक है, तो देखो आगे कहाँ आया है, मैं ना उसी मेकअप किया। तू किसका मेकअप किया है बेटा? अच्छा, तो ना मैं ना आराम करी कि आज ना एकदम कंबल अम्बल सब लगाए हो, पता है? नहीं, मेरे एकदम मजा आथे टीवी देखे में। देख, क्या बनाई है? मखाने का डोसा। हाँ, नन्नू क्या खा रहा है बाबा? मम्मी गाँव ले आए तो एकदम थक गए हैं। का खा रहा है लाला? अरे हो, खाना तो इसे ऑलमोस्ट कंप्लीट ही हो गया है ना। तो दिखाऊँ का का बनाया हूँ। अभी दम में रखाय हवे, काबर कि बिरयानी बनत हवे, दम बिरयानी। क्या क्या बना है मम्मा? तो बिरयानी को मिक्स कर दूंगी। अच्छा हाँ, तो देख, बिरयानी बन गई है। ये देखो, chicken biryani, leg piece, leg piece, हाँ। और ये वेज बिरयानी है, सुंदर सुंदर चिकन पकौड़ा, चिकन पकौड़ा बनाया। और ना बॉयल एग भी है। ये क्या है? देखो, ये साग है बेटा। सुंदर दिखत ना साग है। ये ना मोला सही से लहसुन पसंद है, तो बिल्कुल वही लगा के ये मिक्स कर लूँ। मोला ना पकौड़ा भी बहुत अच्छा लगता है, साथ में हावे इतना। हाँ, एला दिखा दे तो एला बना है भाई, एला इशी बना है, पूरा ये सलाद वगैरह है। हाँ, रायता, सलाद। तो आखिरी में खाबो मन मीठा, लेकिन खवैया मन के अता पता नहीं है। 9 बज गए, वो घड़ी थोड़ा सा आगे, 9 बज गए। तो फिर मैं ना मिक्स विक्स करूँगा और अभी तक हम लोग खाना भी नहीं। क्या कर रहा है लाला? ननू, देखो, संगवारी मन ला बोलो, जय जोहार बोल, जय जोहार। लाइक करो, सब्सक्राइब करो। चल आजा बेटा, आज खाना खाबो। तो संगवारी हो, अभी ना मम्मी ह मसाज करत रहिस हे, मसाजर से खाना खाए ले बैठे हन। सुन ना रे, खाना ल खाए ल लगथे बेटा, अइसने नहीं हे करा। कुछ भी। हाँ, ईशी तीखा बना है। ओहो, तो उसको खा ना तू। संगवारी हो ना, इतना सारा लड्डू बनाए रहेंव, देखो कतनी कन बाचे। और ये जो लड्डू है ना, वो काय के बताऊँ, जो चना रहिथे ना, कुटे चना, तेन और गुड़ और पूरा ड्राई फ्रूट्स और सबसे ज़्यादा मखाना, तो ओकर मिक्स से ये बना, एकदम मस्त बने हे। तो जल्दी खतम हो गए हे। कुछ मीठा हो जाए। हाउ। अरे, त आधा आधा पूरी का रे अब। हाँ बेटा, इसको वहाँ रख देती हूँ, हम लोग खाएंगे। हाँ। आप खाओगे बेटी और? मीठा। हाँ, नम, नम, नम। इसको तो बहुत पतली पतली। तो संगवारी हो, खाना पीना मस्त हो गया। आज घर के फैमिली व्लॉग आप लोग कल स्कूल नहीं जाऊँ कितना? छुट्टी का है, मऊ। गायब हो जा तू। संगवारी हो। मोर आज पहिनन नहीं देवय, इसी तोला पहिनन देते। हाँ, जा लागत हे वो। बाय बाय। बाय नीनू। बाय इवान। बाय। बाय लाला। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। हाँ, तो संगवारी हो, चल दिस मम्मी मन ह। और बहुत अच्छा आज के दिन बीतिस हावय, यही रहिस मोर व्लॉग में। और ये व्लॉग ला इही मेर सिरवाथन। कैसे हे विरल? तो फिर चलथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़।